त्यक्त्वा तं हतमाशु रक्तलहरीसिक्तोन्नमद्वर्ष्मणि प्रत्युत्पत्य समस्तदैत्यपटलीञ्चाखाद्यमाने त्वयि भ्राम्यद्भूमि विकम्पिताम्बुधिकुलं व्यालोलशैलोत्करं प्रोत्सर्पत्खचरं चराचरमहो दुःस्थामवस्थां दधौ त्यक्त्वा तं हतम् आशु हतमाशु रक्तलहरीसिक्त उन्नमत् सिक्तोन्नमत् to changes to the varshmani. रक्तलहरीसिक्तोन्नमद्वर्ष्मणि is a compound word. प्रत्युत्पत्य समस्तदैत्यपटलीं is a compound word. चाखाद्यमाने kha is mahapranah. समस्तदैत्यपटलीं चाखाद्यमाने because of sandhi. Anuswara changes to ny, which is the nasal of the cha varga. Twayi त्यक्त्वा तं हतमाशु रक्तलहरीसिक्तोन्नमद्वर्ष्मणि प्रत्युत्पत्य समस्तदैत्यपटलीञ्चाखाद्यमाने त्वयि भ्राम्यद्भूमि is a compound word. both bhasa mahapranah. विकम्पित अम्बुधि धा mahapranah कुलं विकम्पिताम्बुधिकुलं is a compound word. व्यालोलशैलोत्करं शैल उत्करं व्यालोलशैलोत्करं is a compound word. विकम्पिताम्बुधिकुलं व्यालोलशैलोत्करं because of sandhi. Anuswara changes to the nasal of va. प्रोत्सर्पत्खचरं is a compound word. khas mahapranah. चराचरं is a compound word. प्रोत्सर्पत्खचरं चराचरं because of sandhi. अहो चराचरमहो दुःस्थां थास महाप्रणः अवस्थां था महाप्रणः दुःस्थामवस्थां दधौ second धास महाप्रणः अवस्थां दधौ because of sandhi. Anuswara changes to n there. भ्राम्यद्भूमि विकम्पिताम्बुधिकुलं व्यालोलशैलोत्करं प्रोत्सर्पत्खचरं चराचरमहो दुःस्थामवस्थां दधौ त्यक्त्वा तं हतमाशु रक्तलहरीसिक्तोन्नमद्वर्ष्मणि प्रत्युत्पत्य समस्तदैत्यपटलीञ्चाखाद्यमाने त्वयि भ्राम्यद्भूमिविकम्पिताम्बुधिकुलं व्यालोलशैलोत्करं प्रोत्सर्पत्खचरं चराचरमहो दुःस्थामवस्थां दधौ तावन्मांसवपाकरालवपुषं घोरान्त्रमालाधरं त्वां मध्ये सभमिद्धकोपमुषितं दुर्वारगुर्वारवम् अभ्येतुन्न शशाक कोऽपि भुवने दूरे स्थिता भीरवः सर्वे शर्वविरिञ्चवासवमुखाः प्रत्येकमस्तोषत तावत् to changes to n because of sandhi. Mamsavapakaralavapusham is a compound word. Tavanmamsavapakaralavapusham because of sandhi. Ghora antra maladharam. Ghorantra maladharam is a compound word. Gha and dhar mahapranah. So now Mamsavapakaralavapusham ghorantra maladharam because of sandhi. Anuswara changes to ng there because of sandhi. Tvam madhye sabham is a compound word. Dha and bhar mahapranah. Iddhakopam is a compound word. Second dha mahapranah. Ushitam. So madhye sabham iddhakopam ushitam. Durvara guru aravam. Gurvaravam. Durvara gurvaravam is a compound word. So now ushitam durvara gurvaravam because of sandhi. Anuswara changes to n there.
तावन्मांसवपाकरालवपुषं घोरान्त्रमालाधरं त्वां मध्ये सभमिद्धकोपमुषितं दुर्वारगुर्वारवम् अभ्येतुं भामः प्रणः न अभ्येतुं न because of sandhi anuswara changes to n there because of sandhi shashaka kaha api becomes kopi because of sandhi bhuvane bhamah pranah dure sthitaha this mahapranah visarga is dropped because of sandhi bhiravah bhamah pranah sarve sharva virincha vasava mukhaha all together sharva virincha vasava mukhaha is a compound word mukhaha khas mahapranah visarga changes to upadhmaniya pratyekam so sharva virincha vasava mukhah pratyekam because of sandhi astoshata abhyetunna shashaka kopi bhuvane dure sthita bhiravah सर्वे शर्वविरिञ्चवासवमुखाः प्रत्येकमस्तोषत तावन्मांसवपाकरालवपुषं घोरान्त्रमालाधरं त्वां मध्ये सभमिद्धकोपमुषितं दुर्वारगुर्वारवम् अभ्येतुन्न शशाककोऽपि भुवने दूरे स्थिता भीरवः सर्वे शर्वविरिञ्च वासवमुखाः प्रत्येकमस्तोषत